हत्ती कोणी गुरमीट कने गावच। कतरी दुरेती। देख ने। देख। हत्ती गुणी तांडा लक्ष्मण राठोड ये चॅनल है। हमार मित्र छ, येन भी सब्सक्राइब करो, येन सपोर्ट करो, येन लाइक करो, अन ये हेवळान छे ने टाइट करो। काय गावाडी लाए राजू देरी गावाडी। पुजारी साहब, म कतरा लाईनेती भजन बोलगो। खाली 18 युगेमा वो नाम केगो तो 18 युगेमा पडो। 18 युगेर माई, पहिला अनंत युगेर माई, पहिला अनंत युग। जेर माई पुरुष अवतार। काई बनिया एकलो छ। जेरे माई तारा युगेर माई कुणसो छ? सदाशिव छ। वोरे लाती द्वापरेम कुणसो छ? भीम स्वरूप छ। ए, ई भजन कुणसो चालरो तो अर्थ वेरीच कोनी, पुजारी सर। 18 युग का कुमा। हा। कशेन? हा। तोन जणे सारू चार खाणी देगो छु, तार शरीरेर माई, माई घालगो छु, चार खाणीती चार प्रकार तार माई गरब ठेरारो। ठेरारो। ई गरब कन्ना ठेरा, जना बाईकन माटी जाव, जना ईरिया जो वच। हा। ऊ ईरिया कतरा दाड़ कुणस खाणीम रच। रच। ओर बाद आचे खाणी माई प्रवेश कन्ना करच। हा। ओर बाद एक एक छिचा पर 7 महिना बी जाच, एक एक छिचा पर 9 महिना 9 दाड़े। ई बाईरो काम छ, माटी जना तार कन एकांते माई आयो, जना तार माई म छोड़ो। येरो दूध ग्यारा दूध। हे संदीप, एवढी एवढी होटो, होटो। हा। तांडेवर प्राती पिदाई बेमानी केरे तमने। तांडेर आदो बकरा खागे तो कच्चा। 12,000 रुपया दंड घाला केरे। हा? कतरा खागेचा? 12,000 आदो बकरा ढेकराती खागेच। आकाशेर मेळो। ओन तांडेवाळ मन अधिकार दिने तू बलाला। जना अधिकारे सारू उन वचने निभाय सारू हेटायचू। देख, आपण मारसे दोस्त लोक छ। धन्यवाद मार दोई भाईना। येरो दूध। ए, कतराक चमकोतो रे, ई तो दुसरा दार भरेचा आपण जितो आंगण दूरचा। आपण तांडो तांडो जप्पी जप्पी हिंडे रे। अन काय अन समुद्रेम पेरोचो खाया। रे महाराज, तू गोडे प्रकार भानो? ये गोडे ते मुंडे पर मारू के। हमने मातेर लागी ती वात मातो वाला मेगो। अब ज्यादा चालरी छे गोडे पर भांदो छु। आओ। ए कमेडी। आओ कमेडी, आओ, तमार सारू चाल घालवाला छो। हा। कतरा जप्पो छो। एवढी सांभळ रे। लक्ष्मण भर रे यूट्यूबर में। हा, लोक बजारे छे बेशर्मियो। अन भड़कन जारे छो टप्पी टप्पी रे मुद्देन। वत्ती उठो छु काय मा? हा, माटीची तू, तू काय उठायची? हा। तू उठाच नाही। हे काय माटी चावा लढे येणार का काय भजन पाडो रे, सत्यानाश करनाको भजन। वा रे वा वा वा। ये एक छोडणं न तू हालेच। हा। हा, कोणी काय? हा। येरो दूध। YouTube channel मार तो तांडरी सामने। सामळ रे। कुबला रे माटी छटकेम तांडरी खरे ना। ए, सामळ, मकाचं काय? ये शॅम्पल दिनेचा। हा? खारा। सीटू बिटू इंजेक्शन छ काई? हा। आंग ग्लुकोज मोठी काई? आंगेरी ग्लुकोज। ये इंजेक्शन दवा बी मन मालम छ। जागा पर पकडेरी इंजेक्शन है, जागेरी सिंपल। आंग पडोच मैदान होता। हा। हा। का पडो रे अटाले खेदाने मा, बातू पडाए चाल मैदाने मा। मालम छ, इरे, सेनन मालम छ रे, आपणच काई। सर, अभी छोरा यूट्यूब यावळ छ। हा। अतरा व्हिडिओ छोड मेलो छ और अतरा सबस्क्राइब छ नी। आचे जोडी आचो। हा। फालतू जोडी फालतू। एक वेळा काई करायचा रे, बोलली सदर जाय काई। सदरे। आज देखो वर म्हणून गीत पाडो आंगडी आऊ, गीत भुलागी। कुणाचा? ये, मन माटी छळ लढेना। एक मनक्यान दिक तपणो को तो हमारा हाते में बेटा। अन तोर काई लगाड देता भजने वाला। अब लाडा कहता आकाश। काई ना निकले वडी। मुतेन भर वडी। टप्पी टप्पी नस कोण सारी, जरा काई टँकर भरली नाही जो लागतो। काय किती? हा, वटा। येर कचा। आणि पुजारी सवाल। हा। तो ह्याची सवाल पूछोच की मारुती एतरी क्वेश्चन करतो आणि जवाब ही काही दिनोच। आणि ही एतरी करतो, ये जवाब काही दिनो, सवाल देखला हे। हा ना। हे ना, मग कोणी? सवाल देखला। मग कोणी? बाई जवाब लोकच। मग बाई मनक्या हेट बेसन का धोकच केन हम पूछे। बराबर। बाई मनक्या हेट बेसन इरादत करच ना, हेट बेसन धोकच कची। काही देखली भजन ये। वाते थोडा बहुत तू विचार कर। बाई मनक्या हेट बेसन मुतच, हा खर वात छ। जरा हेट बेसन धोकच कर। ये हास्य वात छ। हा, उजा। हा, मग इथं मग पूछू, अभी एम सांभाळला ध्यानाची का सवाल लोक। आंग केन लागत तो? आंग केन लागत छ, का धोकच? हे तर, ही बेसनच का धोकच? वाय वा। जना, ये राधिका येती, राधिका। आपण गोरमाटी समाज आहे। हा। गोरगोरेर बाई खडी खडी धोकच, आपण गोरमाटी बाई हेट बेसन धोकच। राधिका वेती वसी वेळेर पंच बेसगो तो, पंचेर माई नसाब चालगो तो, पंच पचात राजा भोजेरी सभा भाई सगळ कचेरी केन नसाब नया चालरो उंदाळ भगवान कृष्णेन हरद कीदी ती। काई केन ई जो कोसा छ ई मारो पद, येर माई लाज तारच रे भगवान, मन दुसरो कोई बचाए नी, मार लाज बचाए वाळो तू छी, येती आन म काई करू क जना, वर सपने मान केतो, तू घबरा मत, ती गाजू गोंधळा तार सोबत मेलू छू कना, कोसा लेन हेट बेसन बाई धोकी। वाय वा भाकर। हट। आणि इनो भजन दे। हेट बेसन ना, इधर। हा। हेट बेसन मुत्ता जना, हेट बेसन धोकच कर। देखो भजन इनो। का बाईनु माई का गंधारे तो से मा भेनेवाळीचं वाते। का के ढोल बाई भजना। सारी रात ऊक नी, ऊक नी, मग कतरी केचू, एका तरी केचू। आणि अभ्यास ए, थांबा। यूट्यूब पे जारी देखच प्रभाती लोक। हा। मग काही पूछो तो टिको का लागत, मग काही पूछो बाई हेट का बेसत, मग काही पूछो बाई कांदो का देनी, मग काही पूछो कसे का ई का भांदस, गरज नाही कजना। हा, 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 का? ये क्या होतं मग आवगी ये रोज? ये केस आवगीच काय? वर ऐकून ते लोक से सांभाळले। महाराज, बडा उच्च आवाजात कळ, उच्च आवाजात कळ। आहेच काय रे बात? आवगीच, आवगीच। ये ना? आवगीच। कोणी आवगी? बात आवगीच। कुणाच बात आवगीच? हमने नाही कोणती, हमने आवगीच नाही। हमने नाही कोणती? तो नाही, गुरु तो ये, पुजारी। आहे। हा, पुजारी नाही कोणते खतम, तू बी माझी गावणची मन मालमच। माझी गावणच वो। हा। पुजारी माझी गावण छ, गुरुवर्याचं भजन करीच। गरतणीच का भांदच? हा रे। घरातली भांडी कसे? हा। हा, कुवार छोरी भांडी कोई काटोटी पर जाणत का छुटी? छुटी। हा, अब ये का कना? ये छुटी, ये। बापड़ा संदीप काढो रे, अबे तो पूरा वाते करन तो बाजू मारो। हा। हा। असो बाजू। हा। अन मेळावी कते कते लायत रे, बाप। वो कते का नी रे, उनती मतलब छेनी, पण डुप्लिकेट तो नी बोले आलो। अरे, छोड। हा। मग कसं तर सांभाळ। हा। अब लोक सांभाळून भेटायचं। कुंवारपणेमा भलाई काय तोई। टांगेमा चटकी घालाई काय। एक कोनी कुंवारपणेम छोरी धणी कतरा रच भिया? हा नी। पाच। पाच धणी। कुंवारपणे। कुंवारपणे। हा बा। जना ऊ बापेन बाटी देन जावच, बोरेर काटा काही वसडच, ऊ एक धणी छ। जना काही भार वच पहिला ऊ धणी छ। तिसरो सरण्या लेन सोवच ऊ धणी छ। चौथा पळगार छ ऊ धणी छ। पाचवा धणी तारो। मग तू चुप। रे मार तांडरी जोन काई छेनी, ओन दिख तप मेलोच, मग कळान देणो। ओन भजन आरो का? हन होतो जी 4, 3:30, 4 कने सीचा जी भजन बंद पड जाय। पुजारी गुरु वरे मन आन केगो, धात जाय, नानक्या नानक्या खरो कोनी वात। मा कने दाबन रगाडे वाळो का? याडीर घट घट में ईमानदारी वाते करे वाळो। हा। काय केरो तो का? इनोर रे भजन कोण बोलच केरो छ? हा, उई गुरु वरे मन क्याच। हा। इनोर भजन आयनी केरो। वाते, सांभळ तू कान दे। काय सत्यानाश करना को छोरी रेन केरो छ। हा। खरी केरो आता? हा, छेनी। हा, देख। हा? छोरान के रे, काय या सासरीच आहे। ओ बापडा डोकरा लेन काय करत आहे? ओर लेन काय करत आहे? हा। या, काय करी? हा। शाबास। कुणसोच आहे? कुणसोच आहे? वो मालम छे रे, कुणसोच आहे का तो मालम छे? सेवा भायारो। सेवा भायारो काय? दादा बोल, बोलो। ए, गुरु, पुजारी सेवा भायारो भजन केरो डोकरा काय केरा? इना एम बलालो नी, पण तू वत्ती कतो कुई येतान डिस्टर्ब करो छा। वही टांग्या पकडे भांडण बेसारो। हा, सब। जीवेम झाक, हा। पहिला तार जीवेम सोच। सोच, मत। पहिला सोचन का? अरे वा। ए रे यार, ये लोकुती म भजन बोल रो छु तो, मा इनु कन काईतरी वाते वेणो। हा नी। म काईतरी इनु पूछ मेलो। हा नी। म इनु तरी काईतरी, अरे ये वाते सोचन पहिला झाकन देख, ये लोक दुनिया में काई चाल रो भाग कोनी देखन देखे रे ती, और बात। वन कच मनी का? वन ज्ञानी। वो डोकरा आहे जन केरत तमने केरत तमने। और काई करा बापड़ा, वो बुढ़े वार वया स्वेगी, और लेन काई करत? वो बे। सेन पकडन चालरे छे, आई भाया, आपण कंती जीवात न्यारी कंती, नरे कंती। इनुती काई वची नुती, असे ऑपरेशन करायला नाही। तारी तवेच नाको काई रे माटी? तार तांडरीन। तांडरीन। पाछो वेच नाको एनो, हा मन छोडन, विष्णु भगवानेन छोडन लक्ष्मी दरगी कच। हा। पाछ लक्ष्मी दरगी तो पद्मावतीन करली तो जना धासन काई है, मन चारो की रे देवा, मन चाय रे देवा, मारो विष्णु। काई, काई तांडरी कन छोडो। तांडरी, तांडरी करली ती तो मार काय आई का? बस, काई तो? अरे माटी बाई मन क्या हेदर का निकळे रे, त्रापर धोती हेदर निकळलो कच। अब ये वातेन के तो आधो घंटा लागेच, का निकळू तू ढाणी, ढाणिया सगाई करते ते गावडी। तू काई बोली सब, काई करू? कोण आवाज काई के वर समातो केळस रे? अब मन पूछले वाळो, दुसरे जागेवर बोले वाळो। अब क्या है? वतरा पर भजन तो जेर पर बोलो कोनी का? वतरा पर चाल रही गाडी। हाँ। अब बंद कर या तारी के तारा गाडी। काई म आदी वाटे पर ढीलो छोड दूचू। पण आज का कीदो तो, लोकुन दकाय वासु कीदो तो। का लक्ष्मण ई वात सेन मालूम छ। येन फोन आई को 70, आज 80 आवच, सवार 90 आवच। कालेरो जेरो जो कोणी स्टेटस घालेरो मोटापणी के ओन पदवी देनी। स्वतः कन इज्जत न कर लेणो रे। बीजा सो पेलो। स्वतः तारीफ कर दी तो ओन काई कच, हांड जू लागच। शाबाश। अरे मारे एक स्टेटस हमर रगाडो नी सवार में लक्ष्मण। मन जरूरत छे। कन्ने भी देखे छे हमार भजन स्टेटस हमार मोबाइल पर दिखा। रगाडा नी। अन हम केरी चाडी करे जमानी, केरी तळवा चाटे जाऊनी। मग गुलामीगिरी काव केरी? स्वतः दमे पर छ मार कन पावर छ। ये दूसरे भजन केरी फोन लगाडू ने रातोडा। छोड म ढीलो अबला दन का। हट। हटा तू, ये नो ते मार। अब बंद वेगिया, तारी का। डोकरा के दसेक स्टेटस मेल दियो, सारी यूट्यूब पे काई करियो। बोल के साथ मेल दियो। ने लक्ष्मण, ई डोकरा क्यों? तमार सालीच हम कोण काई किदे छा, थोडा तिद्दुपडी किदे छा। काई के? तिद्दुपडी, तिद्दुपडी। तिद्दो दोन। ए, मत ला, छोरा एवढी संदीप काई करो सामळ। छोड दे, छोड दे। हा, वो। हा, भला कोण आदि अनादि स्वयं सिद्ध, वही कुछ बेटा सामळ। पहिला कुण निज वस्तू। सामळ करेन। इधर निज वस्तू, प्राणवायू। ए। आदि अनादि आणि स्वयं सिद्ध। सिद्ध। आदि अनादि स्वयं सिद्ध मतलब काई? प्राणवायू आणि निज वस्तू। निज वस्तू। प्राण कतो आपण शरीर प्राण काई छ, वर प्राणवायू कच। निज वस्तू केन कची? खुर्ची, ई टेबल, ये जो आपण ये खंबा गिंबा छ, ई निज वस्तू। निज वस्तू। सारी तल्ली आणि राय में व्यक्ती दोई। सारी तल्ली। जना दोई काई किदे, प्राणवायू काई विचार पडो की ये सृष्टी ऊपर सारी अंधकार भरो भरो छ। म्हणून कळेनी। मत अजी कळायरो मत अजी। काय? आदि अनादि को काई केदे छे? काय केतो? ज्ञान।